हो। ओडी देख। हा। झक झक वेगी। वेगी। 90 वर्ष डोकरी देखाडीस। हा। देखो नी गोरमाटी संस्कृती। संस्कृती। तरी माथे पर ओढणी पडीच काई देखो। हा, हा, पडी। देखो नी, देखो नी, देखो नी। हा, पडीच। देखो आप साडी वाली ढाकरी जब। वा, रे दो यार, रे दो नी, रे दो नी, रे दो नी, पदर जाय दो नी फाटा सामो। जाय दो यार। तमार मनेम छुजु वागो नी, हमारो काई जारोस। हा। कतराक बरकावा, वोती तो सुकारो छु म। हा नी। वोती सुकारो हमारा महाराज। खरं बात छे नी। हा नी। जे विद्यार्थी रोज रनिंग मारच, हा। कधीतरी वोन भरती मारे सारू। हा। रवी महाराज। जे रोज रनिंग मारच वोन घाम फुटे नी। हा, हा। आणि जे कनाई मनाई रनिंग काई मारच, वोन अरमान घाम। वोन अरमान घाम चुवच। हा नी। चमकेर काई काम रेनी। हा, हा। मै बी खूप नानक्यापणेती बोलतो आयो छु, अब मार काई बोले सरीक दन रेगे कोनी। हा, हा। अब मारे वय वेगी विशाल। हा, 75 वेगी नी, अब एसटी डायरेक्ट छूटचे नी महाराज। अरे बा, हानू कोनी केरो म। हा, वय वेगी मुकाबल। अब हमारो कुणाल। वा। कतरा सुंदर भजन बोलो। एक नंबर बोलो महाराज। कतरा आचो सांभळे आपण। वा। जननी ऐसी जनिये तो भक्त दाता नहीं तो सूर। वा। नहीं तो वांद रेजो मारी याडी। मत गमा कलागो आपणो मकणा का नूर। मत गमायस आपणो मोफत मकणारो नूर। वा। अन तुकोबाराया ऊच को। हा। धार्मिक लोक कोई मलकरी भी है। हा। पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा। पवित्र कुळ। हा। पावन देश। वा। वो भीमा नायकेर वेत्तो। हा। याडी धर्मणीर वेत्तो। हा बा। एवढी फुलसिंग नायकेर वेत्तो। वेत्तो। माता हुनकीर वेत्तो करून नाईक साहेब जन्मेन आयो। वा। रामावत कुलेर बाई सेवादास महाराज। हा। जन्मेन आयो। आयो। का? हा। एवढी भीमा नायकेर कुळ पवित्र र। हा। अन धर्मणीर बी कुळ पवित्र र। आबा लोखंडी महाराज को, हमार सिरपोटी वालो दिवणा भगवाने घरती जाना आवगो कलागो। आवगो कलागो पण तरी भगवान लेगो कोनी। पण तारो अनाज कधीतरी वाईम शिलक र करन तू आज भजने मान बेसगो रे। हा। कब के बछड़े कब मिले कब मिलावे राम। राम। हो गई कृपा रघुनाथ की जब मिल जाए तुम हम। वाह। अब पटकशी ध्यानेम रकाडजो भजन। वाह। आ वेळ काही कमी छेनी। हा, हा। आणि मनक्या कन वेळ खूप कमी छ। वाह। वेळ खूप कमी छ। कमीच, कमी। आता ती अंग घर साधा बांधो। वाह। कपडा साधा पेरो। पेरो। खाणो साधा खाओ। वाह। पण बालबच्चान वळण आचो लगाव। काळेर गरज छ। हवनी। सरपंच। काळेर गरज छ। भटसावंगी वालो। हा। काळेर गरज छ। गरज छ। शिकलेली आई। हा, घरादाराले पुढे नाही। आबा लहान सिंगे ना आहे मग। हा। आणि एक मास्तर मन चाय पेन बलाय। हा। खूप दनेम आयची भडा कलागो, आयची पण दूध चलो जायची। हा, पण आज मार घर चाय पीन चलो जो। चाल कलागो। से मंडळात चले गे भा। हा। पण हम जायर वेळा आणि ओन मार्केटेम जायर वेळा एकच। एकच वेगो। अब मास्तरनी रे घर। हा। पण ऊ केगो। केगो। 7-7, 8-8 वर्षेर बालबच्चारा वर दोई। हा। आपणे घर महाराज आवाच बेटा। हा। मग मार्केटेम जारो छु, महाराजेर व्यवस्था बरोबर वेई चाय। वेई चाय कलागो। आंगणेम गाडी कोनी छुटी साहेब। हा। तो छचार कजी, या मामा बसा। हा। चहा पाणी घ्या, पप्पा बाहेर गेले, थोड्या वेळाने येतील, नंतर भेटून जा। जा। काही वो घरेर वळण। हवनी। काही वो घरेर आस्वाद। हा। काही वो घरेरो मोठो वा। विचार। या मामा बसा। वा। चहा पाणी घ्या, पप्पा मार्केटमध्ये गेले। हा। थोड्या वेळाने येतील, नंतर भेटून जा। भेटून जा कलागो। काही वो घरेर आदर्श। वा। काही वो घरेर किंमत। वा। आणि ऊच पामणो हमार खेडा माय। आय। हमार तुरी छोला परे। पामणे कनेन फरिये, फरिये। वा। पामणेन कचर नाकिये। कचिये। पामणेन कुकिये। हा। ततेर छी। हा। तर नाशिक आहे तो। वा। तर 10 रुपये आहे तो धनी। हा। आपण बालबचार आपण बोला। बालबचार। कारण बालबचार शिकाडो आज काळेर गरज छ। गरज छ रे भिया। ई नानी कधीतरी वर नातिया पोत्यान शिकाई। वा। आचो वळण लगाई। वा। कारण आज वर पोतो पोलीस। वा। एके मनक्या बदल बरोबर सारी घरेर नाम बदल जावच। वा। विशाल। हा म्हणे एके मनक्या बला। माटी नायक वेगो। वेगो। बाई नायकण कचच। कचच। लागी डिग्री। लागी डिग्री। माटी कारभारी वेगो। हा तो बाईन कारभारी कचच। लागी पगार पिसार डिग्री। डिग्री। माटी सरपंच वेगो। हा तो बाईन सरपंचनी कचच। लागी डिग्री। लागी डिग्री। माटी। हा, पोलीस पाटील वेगो। घरेर बाईन पोलीस पाटील। काही? पटेणी कचच। काही? पटेणी। हा। लागी डिग्री। हा, लागी। माटी चोटा वेगो। बाई चोटी कोई काही महाराज। चोटी केन काय मार खावा काय? कळगो याडी? हा। कारण डिग्री लगा लेणू लागच। लगा लेणू लागच। एकला जर डिग्री लागी, लागी। तो जीवनेरो सोनो वे ना। हा, वेळा वे नी। वेळ लागे नी। हा बा। कारण तम बी आईचो, हा। तो डिग्री लगान चली जाओ। चली जाओ या। हा, एकला डिग्री लागी। लागी। की जीवनेर माई उधार। उधार बचिया। बरोबर छ। हा बनी। अरे आवडा को अनिल महाराज। हा। आवडीच महाराज लढी सरे। नानकी सच फुला। 1.5 फुटे। महाराज 3 फुट। पण कती जाय तर? हा। महाराजनी के बरोबर। वा। अरे पंक्तेम बाटी खाई नी रे, पेट ढाप जावच। खाई नी, खाई नी। खाई नी, आज 8 वेगे भूक बेटीच। खाई नी, बाटी खाई नी। पण कनाई देखा देख लिया जो। अन घटे काया पडे रो। परकाळ रामनवमीन पोहरादेवीन लेगो वन म। लेगो फुला। सारी जत्रा कर लाई। हा। अन जत्रा करन हम होटो फरगे। फरगे। मर्यामान धोक लिदे। वा। अन मन केला तू आवडा भलो वेंडोच पडोची। काई वेगो? बापू मरगो रे। हा। तीन बालबच्चा सोने सरीक वेगे ना वेंडो कीची मको। वेंडो की। हावनी, कमालच छ नी बा। हावनी। हा, काय हसरे चोपडा। बरे, खरंच वा। वेंडोच पडोची, मग वेगो काई? हा। नेमका वात फालतं वेरोच काई? काईच करा। वेंडोच पडोची केला, वेगो काई? काई? अब ऊ देखली ती खानदेशे सामूर बाई मनक्यार मोठे भुरिया। हा। अन आवडा जर भुरिया मार नाकेम रो तो मग कसं काई के लागो? एक। मग देख फुला, ई भुरिया वंदूनच समाळणू, वंदूनच चाय पीणू, वंदूनच बाटी खाणू। हा। अन ऊ भुरिया खरोच कुचु मासी हो, ऊ भुरिया जको हेटेर होटे पडच वंदू। हा। जालना सामूर बाई मनक्यार देखो तम। हा बनी। हा, जालना छोरी आते बोलान लामेलेच कोईतरी आते। हा। बाजू माई, म भजनेन गोतो वंदूर कामेस। हा। दिटो म, हा, मास्तरेर होतो। हा? हा? आ, ई भुरिया लाद के लागो मन। लाद के लागो। मग देख, ई भुरिया समाळणो अवघड छ बे। हा। देख, एडी का गाडी समाळलीस। हा, पण ई भुरिया समाळणो अवघड छ। अवघड छ। ए, भुरिया तो ला के लागो। ला। अब वो भुरियान काई कमी पिसा लागे काई मामा? हा। 15-16 हजार रुपया ग्राम सोनो छ। हा। 1.5-2.5 लाख रुपया गे मार। हा, वो भुरिया माई। नाक लिदी। वा। अन बरोबर नाकेम बेसगो भुरिया। हा। अन मरगेर पेलोच पाणी पडो। पडो। हा, वावडी नव नव पाणी आवच। आवच। भुरिया नाक लिदी। नाक लिदी। अन आळीच तो पकड। हा। मार छोरी का, याडी। हो। दाळ बळरी छ। हा। हम सुन घर निकळली। हा। सारी आळीन भुरिया वताती ना। हा। मरगेर पाणी पडगो। हा। नवो पाणी पिलदी। पिलदी। अन वोन हुई सर्दी। सर्दी। का केरो छू म, देखा देख लिया जो। अन घटे काया पडे रो। हुई सर्दी। हा। अजन गॅस कोनी रे, काई नी रे। हा, हा। चुले कन स्वयंपाक करी। वा। अब सर्दी काई मोठी याडी लागच काई केरी। है। पुरी दिवणा करो। हा। हुकू कर विशाल। कु। छोरी कया बार जो नी। हा। अच्छा, पण तू। हा। तुझी काई काई मन। हा। वेगी काई को धुवाडीती पातळ सर्दी। हा। सर्दी। मा हरवान बेसन बाटी खारो तो। पातळ वचच नी। वो जमा हुई, हुई, एकडाच भुरिया पडी, भुरिया पडे बरोबर वेद भर लांब हुई है। लांब हुई। जना ती भुरियाच काढन फेक दिनी। हा। करन कुछ देखा देख कारभार करलो ना। कोनी रे भिया। करन, हा। समाजेन तीन वाते करती बचेर छ भिया। हा। पेल वात एशन, हा। दुसर वात फॅशन। अन तिसर वात ठसन। अन ये दी तीन वात तो गोरमाटीम कतेती आई छ को सरपंच। कुणसी? जरा बोलतो जो कतीतरी दाब दबा। कुणसी, कुणसी? ये दी वात लाईचोच कतीती, लाईच एक बाई मनक्या। कसं? उ एक गोरमाटीम हळदी फंक्शन काई गरज छ बेनवर? काई? कमी नकामो काम छु। हा। हळदी फंक्शन रो काई गरज छ गोरमाटी वाया? हा। हा? काई? छे बाई पिळी जर साडी पेरस। माटी मनके पिळे कुर्ता। हा। बारीक बारीक छेचारी वो दुरास दुरास पिळे कुर्ता। हा बाई। हा? काई गरज छ? हा, हा। पिसा हमार। हा। कमाई कोरी कोरे। कोरी कोरे। आणि एक दुसर बात। हा। वाया सगाई जर वेगी, वेगी। तो नलेवरी गळेम हार नाकेरो, कलर लगायन जायरो। जायरो। कमी नकामो काम छ। जाणू लागत। काई वाटेनी मासी तमेन, आंगे वाळे घर चुरो करेरो। काई ही ही करो जुमाली। हा? कोनी मको काई वाटेनी काई आंगे वाळे 30-40 डोकरी जायरो। हा। हमारा बंद वेगी। काई? सुभाष। हा। हार नाके जायर बंद वेगो हमारा। बंद वेगो, बंद वेगो। वदन 40 डोकरी कीती। हा। दोई ड्रावर दारू पिलते गाडी वतला नाके हमज हार नाकन घर लायचा। पण ये धंदा बंद करो भा। हा। ये पण बोलतो रुचू मजा असतं। वा। कारण ध्यान रखा। हा। खरा बदल गोरे बदल गो। ए बदली समाजेरी रीत बंजारा। हा भाई। ई सुरवीरेरी जातारा। ए खरा बदल गोरे बदल गो। ए बदली समाजेरी रीत बंजारा। ई सुरवीरेरी जातारा। खाणो बदल गो। हमारो रेणो बदल गो। बदली समाजेरी रीत बंजारा। ई सुरवीरेरी छ जात। जरा ध्यान रखाडो, तमारो धर्म काई छ। वा। तमार विचार काई छ। काई छ। तम कुणसेर आळेर गोरमाटी छो। वा। तम काई कर रे छो आज? काई कर रे छो? हा? हा? देखा देख लिया जो। अन घटे काया पडे रो। हा? वा। खेडा माईरी तरी संस्कृती रखाड मेली पोलीस साहेब। आचीच, आचीच। पण विचार करो मासी हो, मारी भेन कोई भी हो, खेडा मेडा शेरे मेरे भली रो तम सिटी मिटी मा। वा। भली ववडी काई बोलो। हा। पण घरान तरी याडी याडी को। हा। बापेन बाप को। बापेन बाप को। सासून मा को। हा। ससरेन वडारी को। वडारी को। ये सेवा ते पाणी फेर नाकी। फेर नाकी आप। जेम तो खेडा माई 10 पामण आव जाय। आय। बाई रपकेसी उठी है। हा। 10 पामण ये तो 15 कोप चाय लेले। हा। मोकळे मनेती रप रप। मारी है। सिटी में जाओ तम। हा। आंगड़े आवो बैठक रूम में बेस जा। बेस जा। वागण माईती आवच। हा। सुटे लटा छोड दे। छोड ले। जंगळ मंगळ भगवा पेरन। हा। आपणे कदान बगाई खाय। वा। पच कु किये? हा, कु? चाय लोचो काई, काई आवशीत पराठी हमने। आपण चाय पीन तो काई एंट्री पीवच काई। हा। कारण ये बात कधीतरी जसे को रकाडो। हा। कोणी हमार साहेब, माय बाजी साहेब भी आज करीचे। हा। एक घरेर बात करू छु। हा। वसो काई छे जनरली बात छे, कारण आज काळेर गरज छे रे। गरज छे। खरा बदल गो, बदल गो। ए बदली समाज रे, समाज। ई सूरवीरेरी दादा। सुरवीर गोरमाटी छोरा खानदानी। हा, भाई बोल। छोरा खानदानी रजपूत। करण केरो छु, तमारो पाणी मत जाय दीजो। वाह। तमारो, हा, पाणी मत जाय दीजो। हा बा। अबाल कुणाल भजन बोलो। एक नंबर। काई मीठो दाख लागो। हा। खूपच मीठो दाख लागो, मन तो सांभळो वाटच। हा। खूप गमच मन। हावनी। अभी जे टोपी वाळो जे डोकरा बेटो छे नी हुड्यांगे ती। कुणसो? ई टोपी वाळो। वाह। आप वात केरो छु याडियो ध्यानेम रेतो। हा। येर मुंडो सारी तांडो चुमो विये। डोकरी चुमी विये, डोकरा चुमो विये, छोरी चुमी विये, छोरा चुमी विये, सारी तांडो मुंडो चुमो विये। चुमो विये, चुमो। कना नानक्या सो रजना झोळी। झोळी मग। आ 3000 तो बेदो डोकरा मुंडो कोई चुमच काई? कशाने चुमे महाराज? चुमच काई, चुमच काई कोई? 3000 तो द्या। गेले ते दिवस। राहिले त्या। बाळपण तुझे नाही. हा. घट जवानी खेळ नाही. खेळ नाही. आणि बुढापण खातो पडत जामणे नाही. जामणे नाही. कोई देखे नाही. देखे नाही रे दादा. कोई देखे नाही. खरं बात छे रे. कारण खाणो बदलगो, रेणो बदलगो। हा। बदली समाजेरी रीत बणजारा। हा, ई सुरवीरेरी जात। सुरवीरेरी जात। आज भी घागरेवाळ डोकरी देख, विशाल। हा। हो। ओवडी देख। हा। जग जग वेगी। वेगी। 90 वर्षे डोकरी देखाडीस। हा। देखो नी गोरमाटी संस्कृती। संस्कृती। तरी माथे पर ओढणी पडीच काई देखो। हा, हा, पडी। देखो नी, देखो नी, देखो नी। हा, पडीच। देखो आप साडीवाळी घागरी जब। वा, रे दो यार, रे दो। रे दो नी, रे दो नी, रे दो नी, पदर जाय दो नी फाटा सामो। जाय दो यार। तमार मनेम छुजु वागो नी, हमारो काई जारोस। हा। कतराक बरकावा, ओती तो सुकारो छु म। हा नी। ओती सुकारो हमारा महाराज। खरं बात छे नी, काई वेतो न काई वेगो जोको। हा। कतराक समजावू। हा नी। कतराक जतावा। हा। कारण केरो छु, हा। खाणो बदलगो। रेणो बदलगो। बदली समाजेरी रीत बणजारा। ई सुरवीरेरी जात। ई सुरवीरेरी जात। वाह। कोनी का? अरे। का केरो छु म? हा। सप्त सिंधु रे भाई। सिंधु नदी रे भाई। हा, भाई, बोल। हा, हा। सुरवीरेरो भाई लोई बणजारा। अरे भाई, वाह। कारण बालबच्चान वळण आचो लगाणो। वा। काळेर गरज रे। गरज। शिकलेली आई। हा, घरादाराले पुढे नाही। हा, पण जगेर माई तीन लोक भारी जारेस। वा। सर्विसेवाळ कोई वे तो सावधान रो। सावधान रो। सावधान। हा। म रोय छु काले। फटफट रोय छु म। हा, महाराज रोयो। थांब रे। म रोयो। हा। का रोय विशाल? हा। पंढरपुरे कने कामती करन तांडो छ पोलीस साहेब। वा। चव्हाणेरो। हावनी। युट्यूब पे प्रोग्राम जारो। जारो, जारो। आणि वो कामती तांडेर माई चव्हाण कंपनी जर दिटे तो 100 एकरेर कमी एकीकन जमीन छेनी। छेनी, छेनी। पंढरपुरेर हेटेरी तम मंगळवेढान कनाई गेवियो। वा। आणि वो तो सांभळो मा। हा। एकुलतो एक बेटा दुबईन डॉक्टर छ विदेशेन। हा। विदेशेन डॉक्टर। डॉक्टर। आणि वोर याडी बाप। हा। सोलापुरेर वृद्धाश्रमेम झोळ्या भरन चल्या। म विचारो नाना किमा? तो बेटा कला सोलापूर जातो पण डोकरी वाट ढाकी कोनी। आखीम पाणी भर लिदी। बेटा, ऊ काई केतो ये पण म खरो बोलू छु कलागो। दी बेटा छ, दी बोडी छ। वाह। पण हमार बाज कोई सरकाई नी। हमेन मगा भरन पाणी कोई देई नी। वाह। कारण ई हातेर माई झोळ्या छ। हा। अन हमारो वृद्धाश्रम छ कलागो। हा, सेवक, हा। काई करीचो औलादेन। वाह। काई करीचो पिसान। हा बा। काई करीचो बेटार नोकरीन। नोकरीन। काई करीचो चांदी सोनेन। वाह। काई करीचो हीरा मोतीन। हा रे। काई करीचो इस्टेटेन। जरूर। जर आपणे हुड्यांग आपणे याडी बाप वृद्धाश्रमेम खाते विये। वाह। तो काई करीचो औलादेन? अबे देखो सर्विस वाले करता। हा। साहेब के तू महाराजन का बला लिदी? एक बात केरो छु बाबा, भाई, गलत, गलत कर लिदी। थांब रे तू। का केरो छु म? हा। वदन दिटो म। हा। हमारा आतेर मास्तर जो एक पूछ देन छ। पूछ देन। अन वन डोकरी डोकरा भेटेन गे। गे। अन मग काळी ती भजन बोलन आऊन डोकरी डोकरा बस स्टँड। वा। डोकरी डोकरा। हा। Bus stand. करन चालू विषय पर किशन रामसिंग राठोड, ए याडीरो भाई, इंदे समद 51 रुपया, दिलीप नरसिंग पवार, ई पोतो जमाई, इंदे समद 51 रुपया, आणि रवी सेवा राठोड भटसावंगी उपसरपंच, इंदे समद 51 रुपया। चालू विषय सुरुवात। धन्यवाद। करन पिसा सारू से भजन रेनी। वा। काही वात ले सारू रच, काही वात दे सारू रच। जरूर। बरोबर छ। हा। काही फर मत भिया, तू जागे लट बेठो र। हा। काही फरणू लागे नी। यादी आवडच के? हा, हा। बेस द्या, बेस। काही लोड मत ल। ए, विशाल, हा। पिसा पिसा मत कर। हा, हा। ज्याची संपदा एवढी, हा, संग नाही आली कवडी रे। वा। ये पिसा पिसा करन वालिया कोळी सरीक मनक्या चलो गो रे। चले गे। जेरकन 64 लाखेर इस्टेट वत्ती जगतवंद्या जगतगुरु तुकोबाराया दान देना को रे। हा। आणि ये पिसा सारू से धिंगानो चाहते होते। धिंगानो, धिंगानो। बरोबर छ। वा। करन, हा, वदन दिटो हमारा आतेर मास्तरे घर, वा, वर याडी बाप्पा म्हणगे। हा। आणि मग परती भजन बोलन आऊन डोकरी डोकरा bus stand. Bus stand. आणि मग थोडा वेळान मार काका रूमे प गो। आणि मग हमार काकी मास्तरणी काही कर मेली। सात आठ एकी रूमे पर कोळी वरकन गोळा कर मेली। हा। जन वो कोळी को केरी। को? काय ग म्हणी शालू, तुये सासून सासरे काल आलते माय, काऊन गेले ग म्हणी? वा। जन ई को केरी वंदू। हा। रे कोनी नी रूमे, थुको छो। बेडका फेको छो। हा। रे कोनी नी। कोनी। तीन जणे टांगडी वाट लगाई। लगा नाकी। आणि वंदून को केरी। हा। काय ग शालू म्हणी, तुये सासू सासरे कालच आलते माय, काऊन वापस गेले ग म्हणी? वा। जन ई को केरी वंदून। को? नाही, नाही, नाही। हा। त्याईला इथं गमत नाही। हा। ई काही का त्याईला इथलं? हा, गमत नाही। पण हानू की कोनी, त्याचं न माझं जमत नाही। हानू का कोनी की? हानू कशाला की? कारण कधीतरी तम एकदम केरी तरी सासू वेवाळी छो। वा। एकदम केरी तरी बोडी वेवाळी छो या। वेवाळी छो यानी ई बात ध्यानेम रे दीजो। वा। आणि खानदानी भजन छ गोरमाटीरो। हा। सप्त सिंधुरे राळेमा, सिंधु नदीरे मेळेमा, तांडो घडाय रे मारो मोहनजोदडा। वा। सेनानायका पेलो घमरो संशोधन लगाय वे। हा। तो ई गोरमाटी लगायच। वा। काही भिया। हा। पेलो घमरो संशोधन लगाय वे तो ई गोरमाटी। ये गोरमाटीर भरोसे देश घऊ खारो छ। वा। जना घऊ। हा। आ जना ओ सप्त सिंधुरे राळेमा, सिंधु नदीरे मेळेमा। वा। तांडो घडाय रे मारो मोहनजोदडा। वा। सेनानायका 900 घरे तांडो र। हा। पण वो दन बी तमा गोरमाटी पर तीन लोक राखी र। हा। कुणास? हा। आर्या आणि दामणिया। वा। आर्या म्हणजे इंग्रज। हा।